एकर माने का होला? हर हर महादेव ए दिली बाबू ब्रह्मा जी के पोखरा खोना अब सरस्वती जी के भारी ले अरे देखी है रे केहू नजर ना लावे दुल्हावा के केहू नजर ना लावे बासावा गौरी है बाबा लड़की के आंगन में माड़ो छबाई लड़का के आंगन में हरीश गड़ाई आए अब दोनों तल के हमार माँ बहन बेटी का करेली अरे के कारा दुआरावा भजन शिव जी के दुआरावा भजन अरे बजाओ रे भैया मानर के पूजा होला माता बहन रउए लोग करीले हम देखले बानी हरिजन के घर से एगो ढोल आवेला एगो डूगी आवेला उहे बाजेला के पूजा करे के कारण यह बा कि हमने के जन्म जब लीले जा तो हमने के माई दर्द पीड़ा में बेहोश हो जाली तो बेचारी धगरी नावेली नहवावे धोआवे तेल लगावे यानी महतारी तो अपन बेहोश बाड़ी और माई के रोल में सेवा करतारी यही से उनके खानदान के ढोल के पूजा को जला कि धर्म के माई तो तू रहलू जन मेरा जन्म भाई लड़का के माई बेहोश रहे तो तू ही सेवा कैलू ऐसे हर व्यक्ति के पूजा करते नावे हम माँ नर सब कोई के माँ समझ के नर पूजा करेला और पूजा कैला के बाद आगे बढ़ल जाला कमिटी के लोग से निवेदन करम मानर पूजाई में के कुछ दक्षिणा दिया जाए कमिटी के बाबू ले सुनता नहीं बालू माफिया हमार बाबू कहनी के बानी विकास बाबू और मानिए दिलीप बाबू और मानिए कमिटी के सदस्यगण इनकर हमारे पूजाई में कुछ दे दी अरे बजाओ रे भैया अरे मानर के बजाई दे हम गधा पर चढ़ाई अब्बा मन जोड़ा पूरी दे हम में हरी तो हर खाई आ घरे ना ले जाइब ताहर गोधा ना कुटाई बजाओ भैया चामारा बजाओ डूगा डूगी कमिटी के तरफ से बाबू श्री मंकेश्वर सिंह जी 51 रुपया मानर पूजाई में दलवानी है ले ली अपने के ले ली बिया के ने के ना रखे के ना जी और गावते बजावते माँ बहन चला तारी खेत में कावाना बने यही का पाएगा डुक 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 डुक
राने बाने रहलुए बिजुला पूरा पूजा कमेटी के तरफ से फिर 200 रुपया मानर पूजाई में आगे ले ली शर्मा जी भागशाली रहुआ बानी बोलना बानी ऐसा देवे के चाहिए आगे बढ़े लाल माई बहन नहीं सही हमार हो बाबू श्री शंभू सिंह जी के सुपुत्र बानी बालू माफिया 51 रुपया दिले बानी लो ले ली हम कोई दिन ये जी सही हमार हो तेंगरा बुझाई ले जे पाला लागत भगवान को उसकी तरह 5000 मिलो क्योंकि नेक हम नहीं न महाराज जी ना जी गाते बजाते माता बहन लो जाला खेत में कहवा के पियर माटी कहाँ के कुदार है कहवा के 5 सुहागी माटी कोड़े दास है गंगा जी के पियर माटी सोने के कुदार है बिजुलपुरी के 5 सुहागिन माटी कोड़े दास है। ये हमारे माता बहन बेटी गावते सब जात रहनी लोग आ ओने से झूमर गावते लोग आवे कतना निमन लागे कतना बढ़िया लागे एने द्वार पर पंडित जी आके बैठल बानी द्वार पर बैठल बानी बाबू के हरदी चढ़ावे खातिर हाँ दुल्हा आंगन में आई जल्दी आई 577 जगह जाए के बाद लगन ढेर बा महादेव को हरदी चढ़ जाता ई जाले राउर महादेव अमर हवन तरुआ महादेव बनल बनी अमर नाहियो बने तो जितना दिन दुनिया में रहे खूब खुशी से रहे मलकिनी राउर भाग गई भागे दी वो खातिर बियाह को छोड़ दे वो अपन देख लेस महादेव कदे हरदी चाह जाता बढ़ जाए बढ़ जाए हरदी दे दा आगे दे दा हाथ में किशन के कोठोरिया में काचा हरदिया सोने के कटोरिया में काचा हरदिया नावन आंगन वाली हले खाड़ है आहे नाउने आंगन वाली हले पार है आए रची राची हारा दिला गाइए कमिटी के लोग रठी रठी हरा दिला गइए कमिटी के लोग मोर शिवा बानी सुकावा रहे आहे मोर शिवा बनी सुखावार है आए पनवा ऐसा न शिवा पातर हवन पटवा ऐसा शिवा ए फुलवा ऐसा न सुकावा रहे अरे हमारा हो सोहागिन हो चाची लिहनी हरा दिया चढ़ा ए हरा दी तू सारा गुनवाया गोर देहु ना सुरतिया बना शक्ति स्वरूपा बन के
मतवा के हरदी चढ़ोनी रुआ के प्रणाम करता नहीं। हरदी चढ़ला के बाद पीतर ने उताला पीतर ई पीतर के हाजी आए ई पीतर के हा पीतर केकरा कहल जाला है हाँ जे तालो के खानदान में आके भीतर चल गईल अच्छा उहे पीतर हो जाले तुहरो चल जाओ तो पीतर न होकबो रउआ बादे नु तब समास होई तब नु काहे रउआ कौआ खइले बनी काजे ना जाए ये कौआ खालो ना जाला तो तू भाकुर खा लो तू ना जाइबा पागल के मारे दुनिया हैरान भाई भाई। पीतर नेवतला के बाद सुबह में कोहरवत के भात बनेला आ दुल्हा के कोहरवत उतारल जाला आ खैला के बाद बाबू के नहवाउन कइल जाला। हाँ अरे के कार पोखरा खोना वाला घाट बनावलहि परमादरणीय श्री अशोक ठाकुर जी भगवान कहे देखी हरदी चाहई में 21 रुपया श्रद्धा लुटौले बानी अशोक ठाकुर जी के परिवार बन रहे। अरे के कार भारी ले तब ब्रह्मा जी के पोखरा खोना अब सरस्वती जी के भारी ले बाबू के साबुन लगाओ। अरे माई बड़े बड़े बुना पर तू है रे मोयो अरे माई की कर बाबू अभी जा तू है रे मोयो अरे माई आदा शक्ति के बाबू अभी जा तू है रे मैयो बढ़िया से बाबू के साबुन लगा दो हाथ भीतर को के लगाओ। बाबू को नहिले 6 बरी 6 महीना हो गई खूब भीतरी ले साबुन डाल कहाँ ले जहाँ ले उनका अंदाज हो के तहाँ ले नहवावन के बाद माता बहन राई जवाई नहीं छाला। अब 1 मिनट खातिर और माई हम बनतन खड़ा होके राउर माई बानी की चल गई राउर माई बानी की कोई नहीं बे माई माने माई बाड़ी के नहीं खी अब बाबूजी नहीं खी तब राउर माई ना बने काहे जी राउर बाबूजी भूत बन के पीछे आवे लगी है। हाँ लगे है कुआ में दौड़ावे अंधारा में हम नकली माई बने राउर। अरे बाप रे बाप राई जवाई नया माई छे राई जवाई नया माई अरे देखी है रे केहू नजर ना लावे दुल्हावा के केहू नजर ना लावे ढकना पल्ला धकेल जाए। हाँ ढाकना ना फूटी नू तो मेरा रू बरियार मिल जाली लागी रउआ के फोरे। एक बाद चौका पर दुला के बैठावल जाला जहाँ इमली घोटावन होला नू बढ़ जाई 1 मिनट का दिन नचनिया अब तू यहाँ का मम्मी बन जा। हाँ तू ओरिजिनल बन जा। हाँ तू बन जा यहाँ का बाबूजी पिटिए तो तू जनी हो पीछे बैठो यह नौकी दुल्हा के माई है। जब गईले हैं बूढ़ऊ तो वो जी को के भेजले हैं। मौर कहाँ बारे मौर अरे वह कंपनी में तैयार होता अरे पटहेरवा अब देखी इमली काहे घोटावल जाला लड़का के मामा आवेले और 5 गो आम के पतैली आवेले ना अब 5 डंटी के भगना के कटा दिहल जाला
अब भगिना अपना माई के हाथ पर थूक देला, अब मामा पानी के संगे बहन के घोटा देले। बाह रे हमनी के माई बाह, बेटा के थूकल माई चाट जातिया, और वो माई से बेटा लो अलगा हो जाता। जा ये खौरा हवा लो जौन माई तहार थूकल चाट गई, आ वो माई से तू अलगा हो जाता रही यार। माई से कहे अलगा हो के भाई से हो को माई तक सबकर माई नु हो। और 5 गो पतैया रह जाला डंटिया कटले बड़े, और मामा जी कहले जे बहिन आज से मुंह पर पतई लगा लो। घर के मुख्यमंत्री दोसर आवतिया, तू राज्यपाल बन के अलग धरो। घर में पतो है जाओ तो सास बन जाई। पतो से कंपटीशन मत करी। केहू का पतो खराब हो तनी बताई के कर पतो खराब हो। सब गड़बड़ी सास में बा। सब सास चाहली से जे हमार पतो या सीता बन जा। अरे सीता बना तो पहले कौशल्या बन जा, पतोहिया बन जा सीता, आ तू ताड़ुका बन कर रहबू। ऊ पहनती है 100 रुपया के साड़ी, तो बुढ़िया पहनती है बनारसी साड़ी। पतो रही तरह से ऐसे माता बहन से निवेदन बा, घर में पतो जा जाती है, ओकरा के पतो मत कहीं, ओकरा के बेटी कहीं, और वो बेटी कहीं जाके पतो बन जाती है। तो ऊ आवती है नैहर तर हुआ काहे न की कहती कि फलाना सिंह के पतो हो, और वो पतो कहे के चाहिए। तो ओकरा के कहतन ये बेटी आइल बिया, आ हई हमर पतो है आइल बिया। अरे अपन तो बेटी चल गई, दूसरा के पतो हो गई, अब दूसरा के बेटी आ गई, तो हनु और बेटी जिंदगी भर सेवा करी। ऐसे पतो के बेटी कहे लगे, ओकरा में परिवर्तन हो जाए तो वो अपन माई समझे लगे। बबुआ महतारी बैठेली चौका पर कि बहिना जो हेली नई हारवा के बाट, तो भैया हमरो नाइले कि भैया आइल बाड़े कुर्सी पर बैठल बाड़े, पैसा बिनता आइल बाड़े कि भैया भाऊजी के लुगारी धोले बाड़े, उहे लेके आइल बाड़े। अब भगिनिया गावेली सन, अरे छपारा में कपाड़ा महंगा भइले, मामा हमरो नवइले। अरे मामा तो हवन में हर मऊगा में हरिया छोड़ी के नवइले। उहे देख ली आम के डंटी बाबू घोट ले बड़ो, अपना मम्मी के हाथ में थूक दो, आ तू चाटिया। ऐसनो राउर माई ना मिली है। हऊ भाग गई मेहरारू मलछिनिया, भाग गई बिया, कैसा ना भागिन बिया ये भाई। आ इमली घोटला के बाद नहछू होला, आ नहछू के बाद बरात निकालल जाला, बरात निकालल जाला। बैंड बाजा रेडी हो जाओ, रेडी। नचनिया फचनिया बजनिया रेडी हो जाओ। एलाउंसर फेलाउंसर हमनी के लवांड। पहले लोग कहे लौंडा डांसर हो नचनिया, अब ब्यास लोग कहता लावांड हो। लावांड कौन शब्द हरी भाई बताओ? का कहले बड़े सब उस्ताद सबे बा, सबे गुरु बा भाई, सबके हम प्रणाम करो। हाँ जी, हम सब व्यास के चेला हैं। बिहार में जितना व्यास बड़े सबकर चेला हैं, सबकर सेवक हैं, सबे हमार गुरु के समान बा। महादेव का बारात निकला था, खड़ा हो जाए बाबा भोलेनाथ, खड़ा हो जाए। हजाम भाई को लेके बाड़े नकन का है। अब बारात महादेव के चलता, नचनिया खड़ा हो जा,
फिर 1 मिनट खाती हमरा माई बने के परी परीक्षा के परी नी जी। हाँ जी बनारसी सड़िया दे बसरे देबे रे कनियावा बड़ा गजन भाई भाई आइहो के केंगा थकत नहीं बुझा दे साचो मन माई बेटा को माई बने परीक्षा के बाप ना अरे बना रहा भाई बा बना रहा। अब देखो इनकर भाई वो है इनकर बाप जी हमार भाई लगी है इनकर चाचा इनकर भाई बोल तारी जमाना इतना खराब हो गई बरी भाई इहो उस्तादे न हो दत्त तनी लोढ़ा दो अच्छा तो जब बाबू के अपना परिचय ली बैंड बाजा रेडी हो जाओ रेडी रेडी 1 2 एकर माने का होला? ए जी मातारी अपन स्तन धरावेले आ जीवन में एक बाद माई स्तन ना धराई आ लड़का लोग के याद पड़ावले कि बाबू बड़ी मेहनत करके पोसले बानी हो बड़ा मेहनत कैले बानी हमार दियादी लोग बड़ी सतौले रहे ऐसे शादी हुई बाबू तो हमरा के भूलई हजार एक बेर और पी लेना तो हम बिसुखियो जाए हाँ पाला पड़ता तो बिसुक न जाए दूध हवे जर जाई। अच्छा तो उन घर पिया तो हमरे के पिया दी धरा दी बटवा बताई ना छोटका लड़का के पिया तो बड़का कहता हमरो के पिया दी यही ना एक बेर ओकर बाबूजी कहता जो हमरो के पिया हो ऐसा जमाना हो गई भाई ये वायदा कर रहन सुधरी ना एक दुल्होल अपना बियाह में नाचता का बाबू लो नाचता कि ना तो तन दुल्हा तनी मार दो मारे कबा रेडी रेडी जैसी जैसी हर हर महादेव ए दिल्ली बाबू कमिटी के बाबू नचनियन बजनियन के तन परछावन दे दी आई एगो घोड़ी आयल बे करे के कुछ चाना के दाम दे दी नहीं तो बजनिया हम सलगे हंस आवे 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 मलिकार आ घोड़दौल करे को घोड़ी आयल बिया अच्छा घोड़ी के भी परछावन देवे के पड़ेला लिया दी तो बाबू लिया दी बजनिया के दी भाई साहब हम जाएंगे रो पैसा लेके होते हैं तो ए
150 दे दिए बजनियों के। हाँ दे दी लता बाहर कमेटी के लोग बना रही रहुआ लोग 350 रुपया हर बहे से खरखा बकरी 1000 खा बाप रे बाप। 350 मिलल बा। यही में शर्मा जी रुआ अपन भाग लगा के बांट दी। यही में सिंगा मजल में तो हमरो बाऊ में बोले बा जब डोम बनाइए दिला तो हमार हिस्सा भई। हाँ भाई बात फोर के दिया ही जरूर दिया ही। 5 रुपया में से दे दी ही ना 5 रुपये ढेर गो 4 आना दी। ए हमरो केहू बानु दाता हाँ जी आई सिंहा बादक के आ गई 51 रुपया। ई झुंझुना बजौले सो तो 350। हम उतना लम्बा चौड़ा सिंहा के फूकनी लेकिन हमार दूल्हा बड़ी दिलदार बनी खूब हंसतानी। हे भगवान राउर शादी ये बरा करा देतानी हम सवेरे होत रहुआ बेटा हो जाओ। जब बरात दरवाजा पर लगेला हाँ तो द्वार पूजन होला जाना बरा बाजा बाजेला बाबू साहब दरवाजा पर जे लड़की पोसले बा ओकर पता हुई और जाना लड़की के शादी रहेला बेचैनी ओकर बढ़ जाला घरवा में रुए ले फुका फार के जे लोग पहुंच गई ओकरा दिल पर हाथ जाके देखी जे कितना ओकर धड़कन बढ़ेला और हमने के माजा वाला ऑर्केस्ट्रा बजाई रे सब लड़की एगो गीत गावली सब पहले पापा समाधि मिलन रौरा जाई बाबा समाधि मिलन रौरा जाई ए बेटी समाधि मिलन कैसे होला बेटी समाधि मिलन कैसे होला ए पापा हथावा में ले ली पियर धोतिया बाबा हाथवा में ले ली पियर धोतिया ए पापा समाधि मिलन ऐसे होला लेहु नाही मंचल राजा धोतिया हाथे पान के बीड़ा करुणा समाधिया से बिलाती सिराया जुनवाई जे सिरा को बहु नावाले से हो बेटी नवाई बेटी हो पार्वती बेटी कारण सिराया जुनवाई इतने बाबू साहब हमनी के पूर्वज के नियम हो दौर पूजा भई बरात जन्माशा में जाला लड़की के घर से धुरछक के पानी जाला औने से लड़की के नहवा उनके कपड़ा आवेला इन्हें से आंगिया बीजे जाला आ तब लोग भोजन करे आवेला एबरा आंगिया बीजे के कोनो भइलू बाना ना बरात दुआर पर लगता द्वार पूजा भइल चाहे ना भइल लोग लाद उत के फिर गाड़ी में चढ़ गए। माने लोग अपना इज्जत के कुछ इज्जत बुझते नहीं कि भाई भी कहले तू काहे खइब आगे आ जाला ये कच्ची हो कि पक्की हो चली लो बीजे भइल बा अब बीजे करे पड़ता है 4 जना टेबल पर खाता रहता है 8 जना उनका पीठी पर एड़ी आवता रहे जल्दी उठ रे मर्दे पानियो पियो अंदाज लो अरे खात में को कुकुर के ना मार के तू आदमी हो के आदमी के पीठी पर चहल बड़ बरात जाला जन्माशा में लड़की के घर से धुरछक के पानी जाला और से लड़किन के नहवा उनके कपड़ा वेला जी भी लड़की जन्मौले बा ध्यान दी बड़ी भाग्यशाली व्यक्ति होला जेकरा बेटी भगवान दिले ए बाबू साहेब
महादेव हमारा सामने बानी, हमारे के भगवान बेटी ने खन दिले, 3 गो बेटा दिले बड़े, लेकिन तबो सोचनी कि ना ही वेद पुराण में लिखल बा जे कन्यादान करे के चाहिए, तो 4 गो गरीब के बेटी के उठा के लिया के पोसले बानी। जाना में 1 गो के शादी कैले बानी आ 2 गो दिल्ली में तैयारी कराओ तनी आ 1 गो अभी इंटर में गाँव में बिया। सोचनी कि बेटी ने कहता का हम 4 गो कन्यादान करो, माई तक कहूंगा तर जाई, हमार मौगी तर जाई, बेटो से तर जाई, ओकरा कोख से पैदा भइल बार से लड़कबा तो ओकर कोख पवित्र हो गइल बा, लेकिन हमारो में अधिकार का बा, ओकर तो पेट शुद्ध हो गई, लेकिन हमारा जंघा के बल से बेटा बेटी होता नो, तब बाप के जंघा पवित्र होई कब ए जांग पर बेटी बैठा के कन्यादान करी है। ऐसे हर व्यक्ति से निवेदन बाकी एगो कन्यादान जीवन में जरूर करी। पटीदारी उडारी गांव गरीब केहू के लड़की की एगो जरूर करी। का टिक टिक मारत रहे लो। अब इन्हें लड़की के स्नान करावल जाता, दुल्हा जी महफिल में चल जाए, ए दुल्हा समियाना में चल जाए, है जे टेंट गिरल बा करिया करिया आ जाए महफिल में, इन्हें लड़की के नहमान होता। ई गीत जब माता बहन गावेली तक की ऐसा आदमी बजे के आंख से लोर न गिर जाओ। अरे जल्दी से ना हाला हो बेटी, जल्दी छोड़ा हो घटिया, अरे दुआरा पर अइले हो बेटी, तो अरे नईखे उठते लोटावा